आसतु प्रथम क्वेश्चन 40टा क्वेश्चन पचार हम तो आपण मैंने समस्ते पढ़ी जानू आसतु प्रश्न उत्तर भाव समस्त उत्तर दबा। प्रथम विषय शुणा जाऊँ आंटी मो कथा? हाँ शुभा जाउछि। फर्स्ट क्वेश्चन कृषर कथा विनाश प्राप्त हेउथुवा लोकमानक प्रति और परित्राण प्राप्त हेउथुवा लोकमानक प्रति किपरि प्रकाशित हुए? मूर्खता बोली प्रकाशित विनाश प्राप्त हेउथुवा लोकमानक प्रति मूर्खता और परित्राण प्राप्त पाई ईश्वर बहुत बहुत सुंदर। प्रथम करते 1 पर्व 18 पदरे ता लिखा जाए। बहुत सुंदर। द्वितीय विषय कि चिन्ह लोढ़ंती और कि ज्ञान अन्वेषण करंती? यहूदी माने चिन्ह लोढ़ंती और कि ज्ञान अन्वेषण ग्रीक माने ज्ञान अन्वेषण। बहुत सुंदर बहुत सुंदर। जो माने आहूत ख्रीष्ट सेमानक निमंते कौन अटंती? ज्ञान स्वरूप आउ दीटे विषय लिखा है ईश्वर को शक्ति और ज्ञान। हाँ ईश्वर शक्ति और ज्ञान अटंती। वेरी गुड। रत्न प्रभा आंटी को रीता आंटी को बहुत बहुत धन्यवाद पढ़ी अन्य माने मध्य। मर्त्य ईश्वर को छामुरे गर्व करे एथिपाई ईश्वर क्यों विषय सबको मनोनीत करियछंती? मर्त्य ईश्वर को छामुरे गर्व करे एथिपाई ईश्वर क्यों सब विषय को मनोनीत करियछंती? दुर्बल विषय गुड़ाक तो से लिस्ट आउट हेछि कोन कोन सब दुर्बल विषय सब प्रथम करंतियो 1 पर्व तार 28 रु नेकी 29 भितर लिखाइछि ईश्वर ज्ञानी मानन को लज्जा देबा निमंते मूर्ख विषय को मनोनीत कले, बलवान को लज्जा देबा निमंते जगतर दुर्बल विषय को मनोनीत कले, आ जगत चक्षुरे मान्यगण्य विषय सब को व्यर्थ करबा निमंते ईश्वर जगतर नीच और तुच्छ विषय को ही नगण्य विषय को मनोनीत कले। 4टी विषय लिखाइछि। नेक्स्ट ख्रीष्ट यीशु ईश्वर ठारू आम मान निमंते ज्ञान अटंती से ज्ञानर स्वरूप कौन? धार्मिकता पवित्रता और मुक्ति। बहुत बढ़िया रीता। धार्मिकता पवित्रता और मुक्ति स्वरूप अटंती। प्रथम करंती 1 पर्व 30 पद लिखा जाए। नेक्स्ट क्वेश्चन जे दर्प करे से काहा ठारे दर्प करू? प्रभु ठारे दर्प करू। बहुत बढ़िया। नेक्स्ट एथि पाई से तुम मानकु शेष पर्यंत स्थिर करी रखिबे एहार अर्थ एहार कारण कौन? एथि पाई से तुम मानकु शेष पर्यंत स्थिर करी रखिबे एहार कारण कौन? यार कारण कौन? कृष्ण को साक्ष्य हबा निमंते प्रभु जीशु ख्रीष्टଙ୍କ दिवस रे जेपरि तुमने अनिंदनीय हो एथिपाई से तुम मानकु शेष पर्यंत स्थिर करी रखिबे ए आपण माने पाइबे प्रथम करंथियो तार 1 पर्व 8 पदरे। बहुत सुंदर ट्राई। नेक्स्ट क्वेश्चन डैश माने शून्य स्थान पूर्ण करंतु डैश निमंते आहूत होयछ? प्रभु का सहभागिता निमंते। प्रभु को बहुत बढ़िया। प्रथम करंथियो 1 पर्व 9 पद। नेक्स्ट विश्वास काहा उपरे स्थापित हेबा आवश्यक और काहा उपरे नुहे? विश्वास काहा उपरे स्थापित हेबा आवश्यक और काहा उपरे नुहे? यीशु ख्रीष्ट नहीं विश्वास मनुष्य ज्ञान उपरे स्थापित न होई ईश्वर को शक्ति उपरे स्थापित हेबा कथा। वेरी गुड। बहुत बढ़िया रीता आंटी। एरा होची प्रथम करंथियो 2 पर्व तार 4 पदरे यार उत्तर लिखाइछि मनुष्यर ज्ञान उपरे नुहे मात्र ईश्वर को शक्ति उपरे स्थापित हेबार आवश्यक। नेक्स्ट पितरंकर शिक्षा और प्रचार ज्ञान रो मनोहर युक्त न होई कोन युक्त होइथिला? पितरंकर शिक्षा और प्रचार ज्ञान
ଜ୍ଞାନର ମନୋହର ଯୁକ୍ତ ନ ହୋଇ କଣ ଯୁକ୍ତ ହୋଇଥିଲା? ଆତ୍ମା ଓ ଶକ୍ତିର ପ୍ରମାଣ ଯୁକ୍ତ ହୋଇଥିଲା। ଆତ୍ମା ଓ ଶକ୍ତିର ପ୍ରମାଣ ଯୁକ୍ତ ହୋଇଥିଲା। ତାର ଉତ୍ତର ଆପଣ ପାଇବେ ପ୍ରଥମ କରିନ୍ଥିୟ 2 ପର୍ବ 9 ପଦ। ଆମେ ଟିକେ ତାଳି ମାରିଦେବା କି ଆଣ୍ଟି ମାନେ କେତେ ସୁନ୍ଦର ସୁନ୍ଦର ଭାବରେ ଉତ୍ତର ଦଉଛନ୍ତି। ଭେରି ଗୁଡ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ ହଉଛି ମୁଖସ୍ଥ ମାନେ ମେମୋରି ଭର୍ସ ହଉଛି ପ୍ରଥମ କରିନ୍ଥିୟ 2 ପର୍ବ 9 ପଦ। ଚକ୍ଷୁ ଯାହା ଦେଖି ନାହିଁ, କର୍ଣ୍ଣ ଯାହା ଶୁଣେ ନାହିଁ, ଆଉ ମନୁଷ୍ୟ ହୃଦୟରେ ଯାହା ଜାତ ହୋଇ ନାହିଁ, ଯେ ସମସ୍ତ ବିଷୟ ଈଶ୍ୱର ଆପଣ ପ୍ରେମକାରୀ ମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ ପ୍ରସ୍ତୁତ କରିଅଛନ୍ତି। ଭେରି ଗୁଡ ରତ୍ନପ୍ରଭା ଆଣ୍ଟି ଭେରି ଗୁଡ। କାରଣ ମୁଁ ରତ୍ନପ୍ରଭା ଆଣ୍ଟିଙ୍କୁ ଦେଖିଛି ଯେତେବେଳେ ମୁଁ ମହିଳା ସମିତି ର ଯାଏ ସେ ରିଟ୍ରିଟ ଗୁଡାକରେ, ଆଣ୍ଟିଙ୍କର ସେଠି ସ୍ପିରିଟ ଟା ବହୁତ ବଢିଆ। ଆଉ ସେମାନେ କେବେ ସେକେଣ୍ଡ ପ୍ରାଇଜ ମୁଁ ଦେଖିନି, ଫାର୍ଷ୍ଟ ପ୍ରାଇଜ ନିଅନ୍ତି। ବହୁତ ବଢିଆ। ନେକ୍ସଟ, ଈଶ୍ୱରଙ୍କର ଆତ୍ମା କେଉଁ ବିଷୟ ସବୁ ଅନୁସନ୍ଧାନ କରେ? ଗଭୀର ବିଷୟ। ହଁ, ବହୁତ ବଢିଆ ଭାଇ। ଈଶ୍ୱରଙ୍କର ଗଭୀର ବିଷୟ ସବୁ ଅନୁସନ୍ଧାନ କରେ। ପ୍ରଥମ କରିନ୍ଥିୟ ତାର 2 ପର୍ବ 10 ପଦ। ଆମ୍ଭେମାନେ କାହାର ମନ ପାଇଅଛୁ? ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ମନ। ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ। ଈଶ୍ୱରଙ୍କ ମନ। ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ମନ ପାଇଅଛୁ। ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ମନ ପାଇଅଛୁ। ପ୍ରଥମ କରିନ୍ଥିୟ 2 ପର୍ବ 16 ପଦ। କିଏ ସମସ୍ତ ବିଷୟ ବିଚାର କରେ ତଥାପି କିଏ ତାର ବିଚାର କରେ ନାହିଁ? କିଏ ସମସ୍ତ ବିଷୟ ବିଚାର କରେ ତଥାପି କିଏ ତାର ବିଚାର କରେ ନାହିଁ? ଯେ ଆନ୍ସର ଆପଣ ପାଇବେ ପ୍ରଥମ କରିନ୍ଥିୟ 2 ପର୍ବ 15 ପଦ। ସେଟା ଲେଖାଯାଏ ଯେ ଆତ୍ମିକ ମନା ସେ ସମସ୍ତ ବିଷୟ ବିଚାର କରେ ତଥାପି କିଏ ତାର ବିଷୟ ବିଚାର କରେ ନାହିଁ। ନେକ୍ସଟ, ଈଶ୍ୱରଙ୍କ ଦ୍ୱାରା ଯୋଉ ଅନୁଗ୍ରହର ଦତ୍ତ ବିଷୟ ଗୁଡିକ ଆମ୍ଭେମାନେ ଜାଣିପାରୁ, ଏଥିପାଇଁ ଆମ୍ଭେମାନେ କଣ ପାଇଅଛୁ? ଜ୍ଞାନଯୁକ୍ତ ଅନ୍ତଃକରଣ। ନା, ଆଉ ଟିକେ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ମନ ପାଇଅଛୁ। ବହୁତ ବଢିଆ। ଈଶ୍ୱରଙ୍କର ଆତ୍ମା ପାଇଅଛୁ। ପ୍ରଥମ କରିନ୍ଥିୟ 2 ପର୍ବ 12 ପଦରେ ତା ଲେଖାଯାଏ। ଆଚ୍ଛା, ଆପୋଲୋ ଓ ପାଉଲ କିଏ? ସେବକ। ହଁ, ଭେରି ଗୁଡ। ସେବକ ମାତ୍ର। ଯେ ଶାରୀରିକ ଅଟେ ତା ପାଖରେ କେଉଁ ପ୍ରକାର ଲକ୍ଷଣ ଦେଖାଯାଏ? ଯେ ଶାରୀରିକ ଅଟେ ତା ପାଖରେ କେଉଁ ପ୍ରକାର ଲକ୍ଷଣ ଦେଖାଯାଏ? ଈର୍ଷା ଓ ବିବାଦ। ପ୍ରଥମ କରିନ୍ଥିୟ 3 ପର୍ବ 3 ପଦରେ ଏହାର ଉତ୍ତର ଲେଖା ଅଛି। କ୍ୱେଶ୍ଚନଟା ହଉଛି କାର୍ଯ୍ୟକୁ ବର୍ଣ୍ଣନା କରନ୍ତୁ। ପାଉଲ କଣ କରିଅଛନ୍ତି, ଆପୋଲୋ କଣ କରିଅଛନ୍ତି ଓ ଈଶ୍ୱର କଣ କରିଅଛନ୍ତି? ଏ କାର୍ଯ୍ୟକୁ ବର୍ଣ୍ଣନା କରନ୍ତୁ। ପାଉଲ ପାଉଲ ରୋପଣ କରିଅଛନ୍ତି, ଆପୋଲୋ ଜଳସେଚନ କରିଅଛନ୍ତି, ଈଶ୍ୱର ବୃଦ୍ଧି ସାଧନ। ଭେରି ଗୁଡ। ବହୁତ ବହୁତ ସୁନ୍ଦର। କି ଆମେ ତାଳି ମାରୁଥିବା, ପରସ୍ପରକୁ ଏନକରେଜ କରୁଥିବା। ନେକ୍ସଟ, ଏଇ 3ଟି ଭିତରେ ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ ହଉଛି ଏ ପୂର୍ବ କ୍ୱେଶ୍ଚନ କଣ୍ଟିନ୍ୟୁଏସନ। ପାଉଲ, ଆପୋଲୋ, ଈଶ୍ୱରଙ୍କର ମଧ୍ୟରେ କିଏ ସାର? ଈଶ୍ୱର। ଈଶ୍ୱର ଯେ ବୁଦ୍ଧି ସାଧନ କରନ୍ତି ସେ ହେଉଛନ୍ତି ସାର। ନେକ୍ସଟ, ଭିତ୍ତିମୂଳ କିଏ ଅଟନ୍ତି? ଭିତ୍ତିମୂଳ ଖ୍ରୀଷ୍ଟ ଅଟନ୍ତି। କିଏ ଦୁହେଁ ଏକ କିନ୍ତୁ ପରିଶ୍ରମ ଅନୁସାରେ ପୁରସ୍କାର ଭିନ୍ନ? ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ, କିଏ ଦୁହେଁ ଏକ କିନ୍ତୁ ପରିଶ୍ରମ ଅନୁସାରେ ପୁରସ୍କାର ଭିନ୍ନ? ତାର ଆନ୍ସର ଆପଣ ପାଇବେ ପ୍ରଥମ କରିନ୍ଥିୟ 3 ପର୍ବ 8 ପଦରେ ଲେଖା ହେଇଛି ଯେ ରୋପଣ କରେ ଓ ଯେ ଜଳସେଚନ କରେ ସେ ଦୁହେଁ ଏକ କିନ୍ତୁ ପରିଶ୍ରମ ଅନୁସାରେ ପୁରସ୍କାର ଭିନ୍ନ। ପୁରସ୍କାର ନିଜେ ନିଜେ ପୁରସ୍କାର ପାଇବେ। ନେକ୍ସଟ, ଈଶ୍ୱର କାହାକୁ ନଷ୍ଟ କରିବେ? ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ, ଈଶ୍ୱର କାହାକୁ ନଷ୍ଟ କରିବେ? ଯିଏ ତାଙ୍କ ମନ୍ଦିରକୁ ନଷ୍ଟ କରିବେ, ଈଶ୍ୱର ତାକୁ ନଷ୍ଟ କରିବେ। ଭେରି ଗୁଡ। ଯେ କଣ ଲୋକ ଈଶ୍ୱରଙ୍କର ମନ୍ଦିରକୁ ନଷ୍ଟ କରି ଈଶ୍ୱର ତାହାକୁ ନଷ୍ଟ କରିବେ। ଏହାର ଉତ୍ତର ଆପଣ ପାଇବେ ପ୍ରଥମ କରିନ୍ଥିୟ 3 ପର୍ବ 17 ପଦ।
आम मानकर अंतरे किए बास करती पवित्र आत्मा पवित्र आत्मा सेठी स्पेसिफिकली लिखाई किए बास करती ईश्वर आम मानकर अंतरे किए बास करती ईश्वरଙ୍କର ଆତ୍ମା ईश्वर आत्मा वेरी गुड अच्छा नेक्स्ट क्वेश्चन अग्नि सहित कौन प्रकाशित हेब एवं अग्नि कौन परीक्षा करिवो दुईटी समान आंसर कर्म प्रत्येक लोकर कर्म वेरी कर्म अग्नि प्रकाशित करिवो कर्म अग्नि परीक्षा मध्य करिवो तार उत्तर आपण पाइबे प्रथम करंथिय 3 पर्व 13 पद नेक्स्ट काहार मूर्ख हेबार आवश्यकता अछि काहार ज्ञानी मानकर मूर्ख हेबार आवश्यकता अछि प्रथम करंथिय 3 पर्व 18 पद पाउलक प्रिय और विश्वस्त पुत्र किए जे मंडली रे शिक्षा दे ख्रीष्टकर आचरण समस्त स्मरण कराइबो तिमोथी प्रथम करंथिय 4 पर्व 17 पद यार उत्तर लोक माने आम्भ मानकु किपरि बोली मने करंतु ईश्वर को भंडार करिया आउ दीटी आंसर लिखाई ईश्वरंकर परिचारक और ईश्वरंकर निगुण तत्वर भंडार करिया प्रथम करंथिय 4 पर्व 1 पद को ईश्वर सेमानकर द्रुततारे धरंती और केउ मानकर तर्क वितर्क असार बोली प्रभु जानती ज्ञानी मान बहुत बढ़िया देवराज भाई ज्ञानी मानक ईश्वर सेमानक द्रुततारे धरंती और ज्ञानी मानक तर्क वितर्क असार बोली प्रभु जानती तार उत्तर आपण पाइबे प्रथम करंथिय 3 पर्व 19 एवं 20 पदरे नेक्स्ट ईश्वरक राज्य केउ थरे प्रकाशित हुए और केउ थरे प्रकाशित हुए नहीं ईश्वरकर राज्य केउ थरे प्रकाशित हुए और केउ थरे प्रकाशित हुए नहीं शक्ति रे प्रथम करंथिय 3 पर्व 20 पद लिखा जाए ईश्वरकर राज्य वाक्य रे प्रकाशित हुए नहीं मात्र शक्ति रे प्रकाशित हुए अच्छा नेक्स्ट क्यों लोकों को शरीरर विनाश निमंते शैतान हस्तरे समर्पण करिबा निमंते बोली स्थिर करा जाई अछि बेबिचारी वेरी गुड देखा जाए प्रथम करंथिय 5 पर्व 5 पदरे अच्छा एठी किए काहाकू हां किए जन्म देई अछंती पाउल काहाकू जन्म देई अछंती किए जन्म देई अछंती पाउल माने पाउल काहाकू जन्म देई अछंती पाउल करंथिय मंडली को जन्म देई अछंती ता आपण माने पाइबे प्रथम करंथिय 4 पर्व 15 पदरे सेही क्वेश्चन ना कंटिन्यूएशन ने लिखा जाए कि से किपरि जन्म देई अछंती सुसमाचार द्वारा बस वेरी गुड देखा जाए ख्रीष्ट जीशुଙ୍କ ठारे मु तुम माननकु सुसमाचार द्वारा जन्म दिएछि सुसमाचार द्वारा जन्म दिएछि बहुत सुंदर नेक्स्ट निस्तार पर्वर मेष शावक किए ख्रीष्ट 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 प्रथम करंथिय 5 पर्व 7 पद तुम क्वेश्चन टा सुनंतु प्रथमे लिखाई माने तापरे तार अर्थटा कहबो तुम्हे माने तो खमीर शून्य लोक एथि पई पुराना खमीर बाहर करी पकाओ तो ई वाक्य रे पुराना खमीर और नूतन खमीर किए बा पुरातन खमीर और खमीर शून्य काहार निदर्शन ए जो वाक्यटी पढ़ाला से वाक्य रे पुरातन खमीर और खमीर शून्यर निदर्शन कौन काहार निदर्शन स्वरूप व्यभिचारी धनलोभी परद्रव्य लुटनकारी प्रथम करंथिय 5 पर्व 9 पद लिखा जाए पुरातन खमीर दुष्टता और कुकर्मर और खमीर शून्य सरलता और सत्यता रूपर
ନିଦର୍ଶନ। ପ୍ରଥମ କରନ୍ଥିୟ 5 ପର୍ବ 9 ପଦରେ। ନେକ୍ସଟ, କିଏ ସମସ୍ତ ମଇଦା ପିଣ୍ଡୁଳାକୁ ଖମିରମୟ କରିଦିଏ? ଖମିର। ଖମିର ଖମିର, ବହୁତ ସୁନ୍ଦର। ଟିକେ ବୋଲି ଖମିର ଟିକେ ବୋଲି ଖମିର ସମସ୍ତ। ଆଚ୍ଛା, ମୁଁ ଗୋଟେ ବାକ୍ୟ ପଢୁଛି। ଆମ୍ଭେ ମାନେ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ନିମନ୍ତେ ମୂର୍ଖ, କିନ୍ତୁ ତୁମ୍ଭେ ମାନେ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ଠାରେ ବୁଦ୍ଧିମାନ। ଆମ୍ଭେ ମାନେ ଦୁର୍ବଳ, କିନ୍ତୁ ତୁମ୍ଭେ ମାନେ ବଳବାନ। ତୁମ୍ଭେ ମାନେ ଗୌରବ ପ୍ରାପ୍ତ, କିନ୍ତୁ ଆମ୍ଭେ ମାନେ ଅନାବୃତ। ଏହା ହେଉଛି ପ୍ରଥମ କରନ୍ଥିୟ 4 ପର୍ବ 10 ପଦ। ଏଠାରେ ଆମ୍ଭେ ମାନେ କାହାକୁ ଦର୍ଶାଏ ଓ ତୁମ୍ଭେ ମାନେ ବୋଲି କାହାକୁ ଦର୍ଶାଏ? ଆମେ ମାନେ ପାଉଲ ହଁ, ପାଉଲ ତାହାଙ୍କ ସହକର୍ମୀ। ଆଉ ତୁମ୍ଭେ ମାନେ? ମଣ୍ଡଳୀ କରନ୍ତି ମଣ୍ଡଳୀର ଲୋକମାନେ। କରନ୍ତି ମଣ୍ଡଳୀ। ବହୁତ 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 ସୁନ୍ଦର, ବହୁତ ସୁନ୍ଦର, ବହୁତ ସୁନ୍ଦର। ନେକ୍ସଟ, ସେହି ଦୁଷ୍ଟ ଲୋକଙ୍କୁ ତୁମ୍ଭମାନଙ୍କର ମଧ୍ୟରୁ ବାହାର କରିଦିଅ। ସେହି ଦୁଷ୍ଟ ଲୋକମାନଙ୍କୁ ତୁମ୍ଭମାନଙ୍କର ମଧ୍ୟରୁ ବାହାର କରିଦିଅ। ସେ ଦୁଷ୍ଟ ଲୋକ କିଏ? ଶୁଣାଗଲାନି ରତ୍ନପ୍ରଭା ଆଣ୍ଟି? କିଏ ଦୁଷ୍ଟ ଲୋକ କିଏ? ବ୍ୟଭିଚାରୀ ହଁ, ସେଠି ଗୋଟେ ବହୁତ ତଡାକ ଦିଆଯାଇଛି, ବହୁତ ତଡାକ ଲେଖା ହେଇଛି। କଣ କଣ ସବୁ? ବ୍ୟଭିଚାରୀ, ଧନଲୋଭୀ, ପ୍ରତିମା ପୂଜକ, ନିନ୍ଦୁକ, ମତୁଆଳ, ପରଦ୍ରବ୍ୟ ଲୁଣ୍ଠନକାରୀ। ପ୍ରଥମ କରନ୍ଥିୟ 3 ପର୍ବ 11 ପଦ। ଶେଷ କୋଶ୍ଚେନ, ଲାଷ୍ଟ କୋଶ୍ଚେନ। ପାଉଲ କହନ୍ତି, ଖ୍ରୀଷ୍ଟ ମତେ କଣ ନିମନ୍ତେ ପ୍ରେରଣ କଲେ ନାହିଁ, ମାତ୍ର କଣ ନିମନ୍ତେ ପ୍ରେରଣ କଲେ? ବାପ୍ତିସ୍ମ ଦେବା ନିମନ୍ତେ ପ୍ରେରଣ ନ କରି ସୁସମାଚାର ବହୁତ ସୁନ୍ଦର। ବାପ୍ତିସ୍ମ ଦେବା ନିମନ୍ତେ ପ୍ରେରଣ ନ କରି ସୁସମାଚାର ପ୍ରଚାର ନିମନ୍ତେ ପ୍ରେରଣ କଲେ। ତା ଉତ୍ତର ଆପଣ ପାଇବେ ପ୍ରଥମ କରନ୍ଥିୟ 1 ପର୍ବ 17 ପଦ। ବହୁତ ସୁନ୍ଦର, ବହୁତ ସୁନ୍ଦର। ଏଠି 40ଟା କୋଶ୍ଚେନ ଶେଷ ହେଲା। ଆପଣ ମାନେ ଏତେ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ସମୟ ବାହାର କରି ପଢିଛନ୍ତି ଆଉ ପ୍ରାଞ୍ଜଳ ଭାବରେ ଉତ୍ତର ମଧ୍ୟ ଦେଇପାରିଲେ, ସେଥିପାଇଁ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ।